तो तहरा के नू तहरा भैया भैया बा के ना ए भैया बड़का भैया हो दुकान भुला गइलन मर देबा कहां गइल चली लो ए या गोड़िया कहां पे हमार गाड़ी मंगाई महाराज हई का चार हाय बाप 76 हाय क्या बनी महाराज दू चक्का है ने दू चक्का हो ने चार चक्का ए स्कॉर्पियो बोलेरो के बात भइरो यार हमार लड़का स्कॉर्पियो पर ना बैठबो खा खा खूब का भगवान एगो लइको दहले नु वो सरवा अनेरा निकल गई खा के सरवा 24 घंटा चौकी पर पटाइले रहता आज सारे के नानी याद कराना दनी तो कहियो नहीं काट वहीं 24 घंटा खा के सुतले रहता कोनो रोजी रोजगार साला का नहीं है पढ़ा लिखा के साला के विद्वान बनो यही साला खा के तो तहरा के नू तहरा कौन सा रहा रे एकदम बढ़िया हमर पारी दुबे से बियाह होत रहला सर जय माला डाले जाता रे तले नहीं नींद खुल गइल सरो तू नहीं पढ़ा लिखा के तहरा के कितना कर्जा दे पर रोलनी खेती बाड़ी बांधे चल गई आ तू सरो अमर पाले दुबे का गोर में माला डालता रहो बियाह शादी के बाद सपने में नु देखे तू तो हमार हकीकत में होखे ना देबा रे सरवा तोर उम्र कितना दिन के भइल रे ते बियाह बिना भोकड़त रे कितना दिन के तो उम्र भइल रे सरवा बेचौन बड़े बियाह बिना हमार बियाह शादी के उम्र ना भइलू हां हमार 20 साल से उम्र ज्यादा हो गई हमरा साथ साथ के लड़का सन के शादी हो गई हेते त अभी लड़का बारस भोकड़त रे तब का बियाह बिना तब का बियाह तार करवा दी हां खड़ा भइल बड़ो चलो सरो गाय के घास काट चलो घास नहीं छोटिया का हमारे घास उसने ना कटबो सरो ना कटबो आज साला घास ना कटबो सरो घास ना कटबो घास काट लो सोलू आओ सरो आज बताओ तनी आओ सरो आओ काहो बुलाऊ तारा क्या काठा फुटल बा हमारा तो छठी चला काहे मार दलो अरे हमार लइका पगलाइल बा सरवा बियाह बिना कहत सब पर बियाह हो गइल हम ही बाकी बानी बाबा के मोर सरवा का बियाह कहां कराई बताओ ना तारा चक्कर में हम झेलो तनी कितना तेज चोट लागल हो हम का कर तेज लागल तो अपना लइका के मरलो तो हमरा लागइल हो यार तू हमर लइका न हो गांव के छाका हुआ तो तारी इज्जत करतनी माने काका हुआ तो काका को छाका हम गांव छाका तरह कोई दनी गलती से निकल गइल बियाह नु कराओ हां बियाह कराओ कहबो एगो अगुआ आओ तरह से ओकरा घरे काकरा घरे चिरकुटुआ घरे बुला दी तारा घरे तो बुला बियाह कोली करबनु हां सर करबो लइकवा का बियाह को दे सरवा तो कोइले बा अच्छा तू करबो हम सनी तू करबो लइका के बियाह नु करबो हां लइकवा करब लइकवा के चलो हम बात करतनी आवा है ने चल बात कर सबूत का हां बढ़िया हो ए बालका भैया कहां रह गए मर गए यही में बड़ा का भैया कहां बड़ा हो लारू दुकान उतर गए हमरा ज्यादा दूसरा गेट से उतर गए मर गए चल हने आओ खोजल जाओ इस साला कहां गइले सो उल्टा साइड हम उतरिए गो निकाह दू ना के हमरा हेने से जाए के पूरी प्लेटफार्म बहु ने आ ना भूटलिए लौकता आ ना जोखने लौकता बड़ा दिक्कत बा ओका खोजे दा ओकनी के खोजे के पड़ी के गइले सके ने चल तनी देखो तनी कहां भेटा तरह से उल्टा साइड में हम उतरिए गइल बनी अब वो साइड में चल के देखो तनी के ओजी बाड़े सके ना देखो तनी कहां गइले सो ना भूटलिए लौकता ना जोखने लौकता भैया भैया
बा के ना ए भैया बड़का भैया हो दुकान भुला गइलन मर दे बा कहां गइले बा के गर्मी होता दुकान भुला गइलन उ हो हम यही से कहूं कि उनका के मत ले जा तू मनुआ नहीं वो चली है गड़ियो खुल गइल गड़ियो खुल गइल देखो उ कहां गइले भैया हो ए बड़का भैया ए भैया कहां बड़ा हो लाड़ बाड़े कहूं कि उनका के मत ले जा चल आगे सरगियो तू हो तू कहां चढ़ तार मर तू भुला जब तोरो के लाभ खोजे उतर ना भुलाए अब कहां उनका खोजी यार फिर में पड़ गई जा कहाँ गईले मत रो मिल गई है कहीं हुई है मिल गई है ना मिल गई है रुको ना बनुआ लाड़ पकड़ के कहीं ले जे हो अकेले कहीं मत जइयो संग ही रहियो कहीं घर ही कहीं हमें के साथ मत छोड़ियो तू कहत रहना चलिए तो बुला दू गइल है हम वही ना कहूं कि ना ले जाए भैया बड़ा तेज भूख लागल बा मर दे अरे भूख लागल पहले जो हल जाओ कहां जो हो जो हल जाएगी पहले भूखे खाएंगे फिर में हल जाएगी हमरा मन करता भैया ई जे सूत रही हो ना ये माटी में रह दूर रुको अपने देख लिया जाला ना हो तो सारा कोई नहीं स्टेशन छान मरनी सन सारा बाजार में घूम न वही रहला है ना केने चल गइले ई तो औरी फांसी में डालत रहे हम के हैं तो ना घरे जाइली तो का जवाब दिहल जाई हैं का कहल ए जोखना कहार लो सरे ए मर दे तू कहां रहला मर दे बारे संपत्ति खोए तनी हमरा के तो हथियारी लगा देलो लोस तनी के मिलो तारा के खोज तन से सारा स्टेशन खोज लनी सन बाजार में सासा में सब पूरा खोज लनी सन ए त नया जगह अब हम टेंशन पल में घर जाए बाबूजी पूछे तो हम का तू केने भूख लागल पहले ले चल होटल में खाना खियाव चल भैया काम कर चलो सरोड पर चल चलो हाँ, ठीक ना हाँ। वही चल के बैठल जाला हाँ। वही से फोन को दिले गाड़ी मंगा ली हो जाला हाँ। और उसे चल ली ठीक बा चल नाश्ता पानी को ली हो जाई चल कुछ अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप अरे दादा हो अब ना जिए हम अरे भैया हो भैया अब नहीं खे चलो नहीं खे जाते दादा चलो सना अरे बाप रे बाप हाँ अब मर जाए हम अरे बाप रे बाप हमार दोनों गोड़ दुखाता लो पियो आवो लो पियो पियो हमारा वर्षा नहीं बाड़ू तू पानी को पियो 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 एक का हाँ फोन आवता देखो फोन आता और गुआ के बतियाई का बतिये चेंज कर देम साफा लइकिया वाला के एकदम चेंज कर दे ये आफत हमारा कपार पर से भागो हैं आफत बा हमार लइका हेलो भैया बतिया हेलो के पकौड़ी बाबू बोलतनी हाँ नमस्कार हाँ नमस्कार का हाल बाजी कहाँ भाई लौट आए हो? अरे महाराज चलो तो हम क्या देखत नहीं भग एथिया का है लुआ का जो खाना का दोनों सन का हालत खराब बा ठीक ना तो सुनी ना हाँ जहाँ देखो कि यार लोग लड़की भाई वो लड़की के लगे भाग होई अब देखिए ये का हो गल जी ए तब हम देखो कि सब बोले से मोबाइल लोकनी में चल तो ये मारता रहुआ तो कनी के बड़ा खानदानी लड़का हो बड़ा नीमन बा आप देखो हम लड़का तो सुंदर सुकांत रहे तो ये तना जब बात रहता वो मालूम नहीं रहे नहीं हो वो सारा 76 लड़की के लगे भाग होई सुनी ना हाँ अरे वो सकंटा पे गोरी लड़का देखले बानी अच्छा गोर लड़का देखले बनी तो वही को में बा ठीक बा तो ओकरे खानी हो मोग नहीं ज्ञान अरे मारे मोग नहीं है बहुत बढ़िया लड़का बा
हाँ ओकर नौकरी लगे वाला बा अच्छा नौकरी लगे वाला बा वो लैट्रिन साफ करे में अच्छा भाई रेलवे में हाँ हाँ तो आ जाए अगले चौराहा पर ठीक बा अगला चौराहा पर और कहाँ ले बा निकली बताई ना ए अभी कही 10 नंबर पुलवा सासा मुसा से और ही आगे 10 नंबर पुलवा के लगे पहुंचल बनी सो बस वही जैसे आ जाए भाटा से आ जाए यार तो कहाँ वहाँ हाँ कुछ चाय कुट के आगे बहुत चरमुहानी बहुत जाई ना बहुत चरमोहानी पर और वही से हम 4 चक्का लेके आवत तनी बहुत चरमोहनिया पर ए महाराज से के पड़े आवल जाई जी बहुत जाए खातिर ज्यादा टाइम ना लगे 2 मिनट का रास्ता भाई ना रास्ता तो बताई अरे गाड़ी 4 चक्का लेके आए हमने के 2 चक्का लायक नखी सन अरे 4 चक्का तो हालत खराब हो गई बा 4 चक्का लेके आए तो जायब सन तो ये हमने के लौट जायब सन भगेलू ना ले तो बढ़िया से बतिया ले बढ़िया से बतिया ले तो कहाँ आइसन महाराज कहाँ आइसन हमने के ए भैया ऐसे कहत रहे जो 2 किलोमीटर औरी बा जान लो चलो तो हालत खराब हो गई कैसन हित की यहाँ ले आइल बड़ा मर दे तू यही तो फसावत नहीं खेलू हमने के है काहे टेंशन नहीं बनी आई ना आज फोनवा चालू है बा सब बतिया सुन ले सारा यही तो फसावत नहीं खेलू चल फसावे जो कौन चल चल कुछ देर चलो चलो भैया चलो हे भगवान बड़ी तेज प्यास लागल बा काका हाँ बोलो बड़ा खिसियाइल बड़ा सन हो कौन ई सरवा हितवा बड़ा खिसियाइल बड़ा सन एगो काम करबो हाँ बोलो ये घर देख के माने हई घर देख के हई घरा बा ना रुकिया सन का है घरा में झाट बजे रुकिया सन ऑलबेस्टर नहीं क्या होती अल्बेस्टर गर्मी में तवे लगी तो वाला तब एकनी के बढ़िया घरे ले चलो दिखावे बढ़िया घरे बैठ के पानी उनी पिया दिए उजे शादी सेट हम जातन 4 चकवा लिया मैंने सारे लोग बहका नहीं खरीदे कहनी हां हम जाना 4 चकवा पर पकौड़िया बेचे नी नु उहे 4 चकवा से जातन उरी के बुला लिया वे अच्छा चलो उजा आऊ सरवा के लेके चलो उजा लड़को के तो तारा के देखियो सन लड़को जाई हमारो जी ओ मत साफ पागल बड़ा हो तू हाँ तो क्या कह लइकवा ना देखे आइलु तो लइकवा के अच्छा चलो हम लेके लड़को चलते चलो एगो तो मूड के हुआ चेंज कोनी हो एकदम बहका नहीं खरीदे को नहीं के चलो चलो बड़ा झाटू आदमी बारन हो अरे का करो बाबू तो हालत खराब हो गई बा सारा चलत स्टेशन पर से वही बेरा से चलत दोपहरिया हो गई बिहान के उतरल बानी सन बहुत मोड़ पकल हन बहुत मोड़ पानी से तब कता खा रहे हैं आई लोग त यही बरखा आई घाटा लागल बा बाबू रे ये बेरा ले कौनो पता ठेकान नहीं खे कैसन हित बाड़े सन दादा चलो तो हालत खराब हो गई बा अब चले के मन अरे पकड़ी बाबू ए प्रणाम नमस्कार नमस्कार चली लो ए या गड़िया कहाँ पे हमारा गाड़ी मंगाई महाराज हई का 4 चक्का आई बाप 76 हई क्या बनी 2 महाराज चक्का है ने 2 चक्का हो ने 4 चक्का ए स्कॉर्पियो बोलेरो के बात भरो यार हमार लड़का पियो पर ना बैठबो ए भाई आई का करता रे मर्दे ए ठेला पर हमके कोरी बानी सन का ठेला पर बैठ के जाब सन हमनी के के बात बैठ माने हमनी के इज्जत प्रतिष्ठा बा कि ना तनको अरे हमार लगा 4 चक्का ये बोलले बा जाए दे बाबू हमने के हित न बनी सा हमने बा- के मजबूरी में चले के पड़ी बुरबा कहूआ अब मजबूरी के नाम कोरी नहीं बैठ के चल जाई ए सुनो ना बताओ ना होई सुनी 4 चक्का करे से बात भौए आँखी में ला अब का कहीं आँखी में कच्चा फूटल बा 4 चक्का 2 चक्का है ना 2 चक्का होने नहीं खे हे भगवान 4 चक्का के मने भइल बोलेरो स्कॉर्पियो बोलोरो ब्रेजा वगैरह होके के चाहिए वैगनार होके के चाहिए ई सब होके के चाहिए होई कौन 4 चक्का हम हजार ना जाने नहीं पे बैठो चलो बिना तेल पानी माने लड़की वाला होई तो कहीं कंप्रोमाइज कर ली ना बैठो है पर बैठो चलो चलो तार लोग चले चली चलो बाबू चलो का करबो चल ए बैठी ना मार चल बैठ अरे बाप पानी रे क्या हो ना सॉरी टांग चेयर का बैठी अरे बाप रे बाप बैठी तला पानी पियो तने हे भगवान चलो दादा हाँ तो हमके यही लग बोटले बानी सन यही लगे बानी जा ज्यादा भूटेली अब कुछ मत कहो जान ली कुछ मत कह का मर जाओ तो तू स्टेशन पर भुला गए वो इधर दिमाग खराब हो गए एगो हेजा हई लाड़ के गाड़ी आइल बा हई बाप रे बाप हई बताओ ना हई हे भगवान बैठी जाम ठेल दी आज ले हम
आई ले सोचले ना रनिया और ले घुस को ना तो अंगुरिया हूं लगे नहीं हो बड़ा कुल गाड़ी देख ले बड़ा ई गाड़ी देखन देख ले चलो हे भगवान गांव जवार के लोग हमनी के का कही दादा हमने के आलू प्याज हो गइल बन जाओ चलो चलो अच्छा चलो जाए दो जगोरी बात बुखाइल बस करे कितनो बार सर उहरन ठेलत रे कोनी हो ना ठीक बा राउर बात बहुत बढ़िया बा गाड़ पर हार तू लोग चल चलो सर देखो बहुत निमन आदमी बानी हां बहुत दिन बाद बहुत बढ़िया आदमी बानी ए भैया हमनी के एगो कटोरा मिल जा नु बुझाई जे कोरिया ओ ई पासो ही ये सही बात कली हो अपो हो जाई हो बियाह शादी तो करैल बने कि भीख मांगाइल ना ठीक बा ना रउआ ठीक आपस में बात बतियाओ तो है हमनी के आपस में ये हम मजाक अपने भीख मांगा एक द्वार पहले दिन हां हां बेटा भीख मांगा ना होला ए बेटा भीख मांगे होला महाराज बेटिया ला अपन सारा जमीन जायदाद बेच के दे दी तो वो सौदा के करना पड़ी हमारा धीरे बोली तो बेटा भीख मांगा ना बोलता का भाई कौन है भीख मांगा अमीर आदमी होला बेटा भीख मांगा होला अब ढेर बोल तो उलाट दे आराम से चलो लोगिन चार चक्का गाड़ी खोल के भेजे के हमरा बुझाता कुछ भेटाई उठाई जौ रहल तन ले कोई नहीं बैठ के चलो ना सर बोलो समो लोगिन हां कोठी को कोई सारे छोड़िए दे तो फिर पहले कुटा के पड़ी पाछू चलो चलो ठीक बा भाई ठीक बा घर अरे हमार लाल गाँव तो हमारा वहीं लगता चलो चुपचाप ए टाइम पास करे खातिर का होता नहीं सो टाइम पास करता भूख लागल बा ना गाव ले तो क्या भूख मिटाई तोर भूख मट अबे डाल दे मुंह में अबे ए रामा ना गा चुपचाप रहो ना गा चल चल मगेलुआ हां भैया टाइम पास हो तो नहीं वो गाना सुना दी हां सुनाओ वो गीत सुनाओ तो तारा खिला के काकर मिर्गी ना हो मिर्गी ना हो का भाई आज दिक्कत है कि झाट नो चल चुप भगेलू बाबू हमनी के टाइम पास करे खातिर कौन टाइम पास मत पास करी अब उतरी मत बोल पकौड़ी नाम के आदमी बड़ा खराब होला बड़ा खोचर होला आदे हमारा हाथ सब कोनो बूढ़ के मर्डर मत हो जाओ आई बात ना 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 चली हम कौन गीत अच्छा दोसर गीत गाई उतरो लोग इन गली में चले के बा कैसन घर बा ओकरा द्वार पर चार चक्का ना गाड़ी जाई ना जाई पातर बा रोडवा ठीक है चला उतर चलो चार चक्का कर उतर से का करबो उतर था अरे बाप रे बाप आई बा उतर ए उतर मत आई ठेला नहीं लगाए ए मार कितना दूर बा जी ए मारे अभी कितना दूर होनी लो जिन ते हालत खराब बा भूखे चली ना अब रो बताई हमें ठेला आई हां ई तो बात बा ठेला और जे तो गांठ शेर के मर जती लो ये मारा तन जबान संभार के बोली रहो रहा अरे हमारा जुबान के काल रहले बानी आई महाराज आगन हो यो दुआर ये द्वार हो ओ ए भैया द्वार तो बड़ा बढ़िया बा हो देखी घर अरे बाप रे ताजमहल खान घर बा महाराज हट गल का चालियो बा माने ये घर हो आई चार चक्का गाड़ी ए लइकवा के देखे खातिर नु हां हजारों ही तो रोज आवत रे जात सब ठीक बा लेकिन द्वार पे आवे के रास्ते नहीं के अरे झाट पर चढ़ के हुआ है होदे कदल भाई आई लोग बाप रे बाप ये कहीं लइकवा के पापा गोर लागता नहीं ए महाराज रो तो गार फाड़ के धरन हमनी के जी उ केगन जी कल गती तो बाजार में सिवा देते ए ई कोन बात भइल सवारी भेल ना ने बाबू का भइल ठेला भइल रे चार चक्का गाड़ी हो ए बाबू तो सवारी के नाम धौआ तू चार चक्का के माने भइल स्कॉर्पियो बोलेरो ब्रेजा वैगनर ए टाइप के गाड़ी आवे के चाही BMW वगैरह सब आवे के चाही अब ठेला भेज देल में ठेला पर बैठ के वाला हमनी के और लौकत आई जामा पाट लौकत हमनी के ओमे चार गो चक्का नहीं थे और में चार गो चाका नहीं खे तो चार गो चक्का के मतलब जरूर ठेला भेज दे हां चार गो चक्का के मतलब चार चक्का बा जाए दे हमनी के कोहे में गलती हो गइल बा कोहे के जाई चार चक्का गाड़ी भेजे अच्छा कौन बात ना बैठ लो और कुछ समाचार बताई सब बढ़िया बा बाबू
गांव जवाब सब सुख शांति में बा। पानी लिया रे, और लियाओ तनी। पानी छुआ यहाँ लोग है। पियाओ का कर वो है भइल। हाँ ले पानी पी लो। गोलकी गोलकी। ए होई का महाराज? ए महाराज होई का ले आइल बानी जी? वो तो हम सोचता नहीं। ओ एक का अलुया के चिड़वा के पेड़ा बनवा दो का। तो का दिया पेड़ ना दिया तो हित हो सब मिठन दिया। हाँ ठीक ठीक। मिठाई खाई दिया। खाई खाई हित। काहे खिसिया तनी? ए भैया खाली ऊपर से देखे में ये साफ सुथरा नीमन बा जन लो। बताओ हई कौन मिठाई है यार? अरे है पियोजिया हवे, पियोजिया मिठाई रसगुल्ला, गोलकी गोलकी। प्याज के रसगुल्ला, आलू के बर्फी, जे ना खाई वो तोरसी। आज खाई से हु तड़पी। ए जे खाइयो का तो पेट झरी। उठेली चक्कर में छोड़ छोड़ एगो काम करी। नाश्ता कर लो निसो। हाँ नाश्ता हो गई। छोड़ नाश्ता के गोली मारी नाश्ता ना करे। ना हो तो बड़ा बढ़िया हो, नाश्ता ना करेला। पानी पिए के चाहिए। एगो काम करी तनी लइकवा के बुला दे हमनी के देख ली सब। ई बात भइल। काका हाँ बाबू बोला। बोला के ले लइका के। अब बोला तो खाता जल्दी जल्दी दूध पे अच्छा ठीक बा। उठेली का कहल जे हमर सुना ना आइल बानी से तो खा के चल। नाश्ता तो कोई ना लो खाई ले लइकवा के बाप बात तो मैंने बोले ले। तनी बुलाई लइकवा के देख ली सन। प्रणाम। चिवकी लोनी मत रवनी। अभी हमार लइकवा पूरा सजावट न कोले ओधे कोलर लो तले खबर भेज दनी हो। जो पूरा सो जाला तो ऋतिक रोशन के हीरो का फेल कर देला। बाप रे बूढ़ा सरवा इतना बोलता बुझाता जी हमार कादन तैयार होले तो ऋतिक रोशन लागेले। अच्छा एक आगे देखो ना काका कहता। भाई हां लइकवा तो बुझाता बिसरिया। पूर्व कहू हां अरे उ नीमन लागी मेकअप अपन मिलोले नहीं छे। अच्छा हां ना तो सकहु नीमन लागी तू। तो मिला के आवे के चाहिए ओके। ओकर बापवा ठीके बात कहता। हां हां और केस देखलो हो केस देखनी है रजनीकांत वाला में ठगुआ हो। बुझाता कि ओकरा रूला से दबोल। हां देखलो तू देखनी है। ए बाबू लोटवा धर कि हमने कपार फोड़बो। धोइले बड़ा ओइ बेर से हाथ में बढ़नी मलत है नहीं बा? जा लगे जा लिवाओ समाचार पूछवाओ। तार नाम का हो? पलटू। पोल्टू जी सर हमारा से बतौले ले भेंगा भैया ना बहुत चेंज करत रहा था सर भाई। उठेली हाँ भैया। हमरा बुझाता कि एकर माई बाप जी खातिर नाम धोदल बा पलटू। अच्छा हाँ सही इहो हो सकत जानली। सही बात है। और पूछ तो अच्छा तार बाबूजी का क्या नाम हो? बताओ फेकू पाड़े। फेंकू पड़े भैया हो अजबे नाम बा। लड़का के नाम बा पलटू, ओकरा बाप के नाम बा फेकू। बत महाराज जानता नहीं ई पोल्टीनू तो एकर बाबजी एकरा का फेंक दी यही से एकर नाम पोल्टू एकरा बाबजी के नाम फेंकू। ए सरऊ हित बोलोले वाला बियाह शादी कराओ खातिर कि हमारी इज्जत लेवे खातिर। सुना नू हाँ कहो ना। खिसिया तरो हाँ आ तार इज्जत जाता ना बोलो हित लोग नू तो ये सरऊ के मुड़ी पर कोई माउर ना चढ़ी ना चढ़ी। कबो ना चढ़ी माउर। हमार लइकवा बाउर बा। एकरा मुड़ी पर मौर ना एकरा मुड़ी पर भौर चढ़ी। हमार लइकवा बाउर बा ना उ लइका हो तो का हो महादेव जी हो। महादेव हो कितना लड़की लोग तप करता ओकरा खातिर। ओकरा खातिर तपस्या करतो। हाँ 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 अरे जाना चुप ना रह आगे कार्यक्रम कराओ ना तो भगाइयो दे। तो करवाओ अगर कार्यक्रम। बाबू कितना ले पढ़ले लिखले बाड़ो? ये भी सब पास बानी।
ये भी सब पास पढ़ो हाँ कौना स्कूल से पढ़ला बाड़ो? अरे महाराज हम जाना स्कूल से पढ़ने स्कूल ढोई मिला गई। अरे बाप रे बाप, मतलब ढोई गइल मतलब ढोई मतलब कि अब पाका का बनता है। अच्छा पाके का बनता है। हाँ माने पहले खापड़ा करे हाँ, अब पाका के बनता है। हाँ पकौड़ी लाल जी हाँ लड़का हमने के पसंद बा। लड़का पसंद मानू एकदम पसंद बा लड़का राउ। तब दिन उन धर ही बुला दी पंडित जी के ही जा। जी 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 ओ आप पंडित के लगे फोन लगाई उन लोगों को खाली बाड़ है ना तो सब डेट लिख कर भेजवा दी। वह उपाय पर और इंतजाम में बढ़े तो रहुआ गांव के पंडित जी हमारे गांव का दूसरा पंडित जी हो। खाली हो को तो डेट दे देश ना तो रोल निकलवा के भेजवा दी। एक मिनट। हेलो हाँ पंडित जी गोड़ लगवाई ले गोड़ लगी ले कौन है कि आना जाए पलटुआ के द्वार पर। अरे वो फेकुचा के द्वार पर उनका लड़का का देखो की होता दिन भर उपा जाए कहाँ वहाँ। ओ तो ठीक बा तब जाई तब। तब आगे का होई? हमारा गांव जवार के पंडित लोग खाली नहीं के फसल वाले पूजा में जी जब खाली नहीं खेलो तो रोल जाई अच्छा निम्ना पंडित से दिन तारीख निकलवा के सही बात बा सही बात। अब मोबाइल से हमसे बतिया ले लोनी जी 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 हम दिन तारीख नोट कर ले। ठीक बा। ए पकौड़ी लाल जी आए ए महाराज हमने के भोजन वोजन ना कराब लो इनका जी। काका हाँ? एक दो घंटा और रुके कह दी भोजन खाती तो नहीं अधिकार लगी लेकिन घरे कह दो बोनू पूरी बनते बा सब्जी बनते बा खीर बनते बा बना में समय ना लगी 2 घंटा रुकी लो समय होगा तो 2 घंटा रुकी ना ना महाराज हमने को उतना टाइम नहीं भैया चलो फोन से बतिया ले ठीक है जाए मोबाइल पर भेज दे दिनवा ठीक निकाल। जय जय ए चल साला घर में जो उनको बेगवा छूट गई। आई बाप रे सारा बिग दे जो बिग दे के जो जल्दी आओ। सुनो दहेज के बारे में लबर शटर मत बोलिए ना तो इज्जत गई तो समझ लियो गेम में चढ़ा के लिए बड़ी पार्टी ठीक बा सफे ना मिली मिली लड़की देखबो नु तो तू दीवाना हो जइबो लड़का तो लड़का हो। तो साला हम दीवाना हो जाए कि लड़का दीवाना हो जाए लड़के से हमारा क्या करे के बारिश सारा माने पहले का चाय पिएबे करी खाना वाला खिएबे करी माने ओकरे से सदिया होई लेकिन तू मर्द बुझल ना माने खूब सुंदर बिया। तो ठीक बा कोना दिए सब तो बिया हो चल ठीक बा ठीक बा तो हम जाता नहीं वो लोग को छोड़ के आ छोड़ दे चल जाए सब। नमस्ते प्रणाम हम कृष्णानी दर्दी और पूरा हमनी के टीम जी नमस्कार। अजीत भैया संजय बाबा और पकौड़ी बाबा यहाँ का नाम पकौड़ी बाबा है लेकिन हमार नाम पकौड़ी बाबा हो गई बा वीडियो में यहाँ का रियल नाम पकौड़ी बाबा हो हरे बानी यहाँ का जानू जानी का नाम है जी जानू जवानी देखिए नाम कितना बढ़िया बा जानू जवानी ठीक। हेदे बा हेदे है अमिताभा अमित राज बिहारी और बाबू तहार नाम भैया ओपी ओपी कोनो बात ना। ये वीडियो कैसा लगता कमेंट करके बताइब लाइक करके बताइब और शेयर करके भी बताइब कि कैसन वीडियो बा।